इनका घर में गए इनके संग बगले में प्रोग्राम रहे। हाँ तो इनका घर गई नहीं तो सुतर रहे जगावल गई के भाई आइल बनी जा उठले सेवा सत्कार बढ़िया कैले कर में कमी ना कह जाए ना हकीकत बात सुनी। एगो इनकर द्वार पे जगले तब भिखार आ गई हाँ तब भिखार आ गई तब अपन बैसाखी पर निकलले तो नजर पड़ल कहले गोड़ लगी बाबा जय हो जय हो जय हो जय हो। आप ही का नाम अभियंता जी है। कहले कि बाबा तबियत ठीक नहीं खे रखत तनी हाथ देखी तो हमर अरे ता हाथ लगले देखे कहले कि आपका हाथ के रेखा बहुत सुंदर है आपके हाथ के रेखा अरविंद अभियंता जी बहुत सुंदर है जी। हाँ कहले कि का लिखल बा बाबा का कह के लिखल बा कि मुअला के बाद रउआ के स्वर्ग में पौड़ी से बियाह हुई। मुअला के बाद स्वर्ग में पौड़ी से बियाह होते तो बड़ा खुश बड़े के जाए तो ये जो मेहरारू हम लांगल बानी अब पड़ी मिल गई बा सुंदर वही जो जाए तो पड़िए मिली। हाँ तब ले इनकर मलकिनी का नाम हरे कुसुम देवी कुसुम देवी जी कहली कितने अच्छा हमर देखी तो ये बाबा तब पंडित जी उनकर हाथ के रेखा देखे लगे तो कहले कि बच्चा बच्चा तेरा हाथ के रेखा तो बहुत गड़बड़ है क्या है बाबा मरने के बाद स्वर्ग में जाने के बाद आपको लांगड़ से बियाह होगा। लगली इनकर मेहरारू रोकी आई हो इनकर कैसन भाग बा कि यही जो हम सुंदर मिलल बानी मरिए तो पड़िए से बियाह स्वर्ग में सुंदर है हमर कैसन भाग बा बाबा की यही जो लांगड़ा वही जो लांगड़ा। धर्मराज जी सुनोनी छेड़छड़ा जी छेड़छाड़ कहले ऐसे कहला छेड़छाड़ा जान गनी कोई छेड़छाड़ हमरा से कहला ऐसे कहला छेड़छाड़ा कहला तब ई तो अपना जगह पर बड़े तोन बोलले बड़े एगो नचनिया ले बड़े हाथी के बच्चा राम रे के हमरा से भेंट कर तले का अरे माई अरे माई माई से भेंट कर ले लू तिरछा तकते रह गेले हुनका से ना भेंट कर मेहरारू के गोदी में जा करो वो तले जतरा मुका हुआ बड़े सनु मुगा हवा मेहरारू दू तपड़ते दी अब बहरे जा करो यहां सो तो पूछी का भइल बा तब कुछ ना ससुर के पुंती थी हो निमन निमन बात को बता काकियो लोग सुनता चाचियो लोग सुनाता काली माई के गोड़ लगी लो करी अभियंतवा कितना निमन निमन बात बोलता ए काली माई काहे लंगड़ क देहलू ठीक क दो पोहर बोलबो तार के केहू ढेला तो चलाई ना काकी उठ के चल जाइलू मुंह पनाचर दे कहलू ए काली माई लंगड़ावती फुहर बोलता काहे लंगड़े कइले बाड़ू इनका के आनहर को के कोरी नहीं घुमना ऐसे हम श्रापित होके के डरे साफ सुथरा गाइलू। सुदर्शन भाई कुछ बात कहले कहल जाला पहले तने बांध लो अब चल जाओ इनका से कहत है कि मुर्गा बनाओ बनाओ मुर्गा खाए एक तो ना बने ना मुर्गा खाएगा खाएगा कैसन हो जाई बड़ू मर्द मुर्गा मांगत है ना बनैलू हम भाई कैसन बानी उनको छोट सुदर्शन भाई दुगो पुरान मुर्गा का पथरी होई तो चल जाइनू एगो लेग पीस बा टिफिन में धैले बने एगो लेग पीस धैले बने बढ़िया आई खाइली हो अब मर्यादा भंग कर देता रहतू गीत एगो गइला हलेदारी उद्घोषक महोदय इनकर गीत रहल कि कोनो लइका लइकी गांव में प्रेम कइले रहले तो लइकिया कहले कि हमर बियाह ठीक हो गइल बा हम तू अपन दुनिया देख ल हमनी तरह समय रहल मिलली जुलली जब तू अब देखो हम अपन दोसर देखो हमर शादी ठीक होते ई का कहत रे प्यार ना करबे मार देब गोली तो क्यों नहीं बोली काहे की जरूरत ने प्यार की बुखार में अरे दीवाना पानी
तहरा माने के करो प्यार करके नाम मरी तो तू गोली ओकरा मारते हो बढ़ियारी तो प्यार करो बा परियारी प्यार कर बढ़िया ए तर गीत रहला प्यार होखेला हंसा मत दांत मत निखोर रात मत चिहारो आपका एको पाना में सही नहीं उत्तर मिल रहा है नहीं कुछ ऐसा अब तू लड़का ना रहला लड़का बा एने तक मार बोतले के बोतले पानी पिए तरह लड़का बड़ा यही शिक्षा देता रहा लेकिन के लेकिन प्यार करी है जेकर लेकिन के ओकरा के गोली मार दी है मार दी हो प्रणाम करतनी हे अलबुरूनी साहब साहब भट्टा का हो गेला महाराज जा देखी अपने हे अलबुरूनी अपने के गौनई बस के बात अब ना है ना अपने दोसर काम करू जाके कौन काम चार गो बकरी रख ले हाँ वही साल भर 6 महीना में बच्चा बेच बेच के खाऊं बात खत्म नचनिया के एगो बोका पोसला दे दे नचनिया वही से बौराही लेखा के आगे कहते के टेक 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 लगत अगर मार नेटा लगैले अब तक एगो निमन रहल तर मदे कुल बतिए निमन हलो ओ दादा इनका सॉन्ग के जितना पड़ा रोले हैं सॉन्ग हां सब भैंसा हो गेले सॉन्ग हो गइले सो ई अजीत रामा शंकर बूढ़ा कमलेश सब पाड़ा भैंसा हो गेले सॉन्ग कि मगहिया पाड़ा अभी पड़े रह गइले अभी अरवल जिला में चल जाए आम के चने से चूप गारो जलन ओने से ना पेनिया कर से दाते काट खा ले पनीर के तो दुकाने ना मिली ना अलुइये के छाट छोड़ के चरकोल बनाए को लोग अलुइया पनीर है अतना पिछड़ा नालंदा विश्वविद्यालय खुलल गेल मगध में हां बुका सन के देख के मगध में नालंदा विश्वविद्यालय खुलाइल के तनी अनपढ़ लोग पढ़ ली हां यूही में ले जाके बकरी चराओ तर सा खड़हर बना देले बड़ सोने के लोग जाए मैं ईटा ढोलले 100 में के जवान और हमने का और ना खोलाइल हमने कह रहेगा पढ़े में लोग ठीक रहे हां नालंदा में सर्च माराइल की सबसे ज्यादा बेवकूफ कौना क्षेत्र में बड़े सो तो नहीं का और खोलाइल भैया जन्नी रावलपिंडी एगो कोनो चलाई में को कोनो एगो मैट्रिक पास लेकर नहीं के भैया ना ई खुदे 7वां में 4 साल मर्याद रह गए